हा, चराचरेम वास करेवाळ चैतन्य शक्ती। हा। पवित्र परमात्मा जगद्गुरु सेवादास महाराज। हा। हा, बंजारा समाजरो धर्मगुरु डॉक्टर रामराव महाराज। हा। हरित क्रांतीरो प्रणेता। वा, वा, वा। देवतुल्य वसंतरावजी नाईक। हाव। गुरुवर्य देवराव महाराज। हा। येंदून कोटी कोटी वंदन करतो हुयो। हा। म मार मुद्दे सांभळू छू। हा। मेरे सज्जनो। हाव नी। ई भाग देरो कारण। हा। हमारो गुरुवर्य। हा। हरिभक्त पारायण देवराव महाराज। हा। ये बापून। हाव नी। 18 सप्टेंबर। हा। 2021 रोजी। हा। देवाज्ञा वेगी, ओर जीवन चरित्र बी भाग दे मारोच। वा, वा, वा। येरमाई। हा। तमेन धार्मिक। हा। आणि आत्मदयेर भजन सांभळेन मळिय। हा। अतरा बोलतो हुयो, हा। मारे भजने सुरुवात करू छू म। बोलो गोपाल कृष्ण भगवान की जय। सेवालाल महाराज की जय। जगदंबा देवी की जय। देवतुल्य वसंतराव नाईक की जय। गुरुवर्य देवराव महाराज की जय। कोण हाक मारू अष्टभुजे भवानी वाघे प बेसन। कोण हाक मारू अष्टभुजे भवानी वाघे प बेसन। ओ जोनिया। कोण हाक मारू अष्टभुजे भवानी। वाघे प बेसन आनिया। कोण हाक मारू अष्टभुजे भवानी वाघे प बेसन आओ जोनिया। ए, निर्माण किदी याडी तू चार खाणी। ए, हा, हा, हा। चेन पुराई तू अन्न पाणी। ए, बोल, बोल। तारे नामेरो करू छू गुणगान। भवानी वाघे प बेसन आनिया। कोण हाक मारू अष्टभुजाय भवानी वाघे प बेसन आओ जोनिया। हो, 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 निर्माण किदी याडी तू चार खाणी। हा। चेन पुराई। या वा, वा, तू अन्न पाणी। पाणी या। चार खाणीन पोसेवाळ तू छी। तू छी याडी। ब्रह्म विष्णु महेशेन निर्माण करेवाळ तू छी याडी। तू छी या। निर्माण तो किदी। किदी, किदी या। सृष्टीरो कारभार। ये सृष्टीरो कारभार ओंदुर हातेम सोपायवाळ तू छी। हा। ओतराच कोनी। काई कच बापरे। सेवालालेन याडी जन्मेन लाई। गोर समाजेरो धोळो झंडा लगाई। ए बोल, बोल, बोल। ओरो जगे माई नाम कर दिनी भवानी। वाघे प बेसन आनिया। कोण हाक मारू अष्टभुजाय भवानी वाघे प बेसन आओ जोनिया। ए, सेवालालेन याडी जन्मेन लाई। ए, बोल, बोल, बोल। गोर समाजेरो धोळो झंडा लगाई। आहा। ओरो जगे माई नाम कर दिनी भवानी वाघे प बेसन आनिया। आहा। कोण हाक मारू अष्टभुजाय भवानी वाघे प बेसन आओ जोनिया। ए, जना जना हुई धर्मेरी हाणी। हा, हा, हा। अकराळ विकराळ रूप आईले ताणी। ए, बोल, बोल, बोल। समाजे वाळेरो मसाळ कर दिनी भवानी वाघे प बेसन आनिया। कोण हाक मारू अष्टभुजाय भवानी वाघे प बेसन आओ जोनिया। ए, दास लखन तोन हाक माररो। ए, हा, हा। दास लखन तोन हाक माररो। हाक मारच याडी। भजनेरे माई याडी तोन बलारो। ए, हे, बोल, बोल। अरे भगतुरी रकाड बानी भवानी वाघे प बेसन आनिया। तोन हाक मारू अष्टभुजाय भवानी वाघे प बेसन आओ जोनिया। हो, हो, जना जना हुई धर्मेरी हाणी। हा। अकराळ विकराळ रूप आई लेताणी। हा। ए ज्वालामुखी। ए या। जना जना पापेरो भार पडो। जना जना तू याडी होते। जना अवतार लिदी। अवतार लिदी। आणि वो माजेवाळे दैत्यार। हा। वो असुरेर खंडन किदी। किदी, किदी या। करण केर छ। हा। अरे भाईयो, हा। थाळी नगारारो मालक, हा। जगद्गुरु सेवादास महाराज। हा, मोतीवाळो। येन विनंती करतो हुयो, हा। अंगेर मुद्दे सांभळा, कारण भजन कच। हा। ए पेलो नमू सेवालालेना मोतीवाळेना भीमारे बाळेना। ए सदा बरोबरी वाणीमा चार खाणीमा बोलो बोलो भजन। आजो नाने मोठे रे झाले मारा। ए पेलो नमू सेवालालेना मोतीवाळेना भीमारे बाळेना। अरे रे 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 रे। ए सदा बरोबरी वाणीमा चार खाणीमा बोलो बोलो भजन। आजो नाने मोठे रे झाले मारा। भाटारो वजायो नगारा रे सरसी घोडा गजायो। ए बोल, बोल, बोल। धूरमटीरो सीरा बणायो रे देवी भोग लगायो। ए हा, हा, हा। सका भीका पंतुन खरायो रा। ए पेलो नमो सेवालालेना मोतीवाळेना भीमारे बाळेना। अरे भाई वा वा। ए सदा बरोबरी वाणीमा चार खाणीमा बोलो बोलो भजन। आजो नाने मोठे रे झाले मारा। भाया थारे हातेरो वाजा रे तारो दास बजावा। ए बोल, बोल, बोल। गोर समाजेरो तू छी देव रे मारी लंगा जो नावा। ए हा, हा, हा। मेलू चरणे मारो पूरो भाव रा। ए पेलो नमो सेवालालेना मोतीवाळेना भीमारे बाळेना। ए भायो। ए होरी वाणीमा चार खाणीमा बोलू बोलू भजन। आजो नाने मोठे रे झाले मारा। वासणी पर मोर नचायो रे तू गवा चरायो। ए हाओ। पारी छोरीरो वेतडू बचायो रे बाशार जेर पचायो। ए हा, हा, हा। पूरी राजारी नाव लगायो रा। ए पेलो नमो सेवालालेना मोतीवाळेना भीमारे बाळेना। अरे रे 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 रे। ए दादा बरोबरी वाणीमा चार खाणीमा बोलू बोलू भजन। नाने मोठे वेद जो झाले मारा। जगद्गुरु सेवादास महाराज। ए मोतीवाळा। असो कार्य कीदो। असो कार्य करन चलो गो बापू। ये कलियुगेर माई। हा, जन्मो जन्मी आपणेन वाजा देगो रे ऊ। कायमस्वरूपी के वाजा देगो। हा। वासळीप मोर नचायो। नचायो, नचायो बाप रे। पारी छोरीरो वेतडू बचायो। हा। मर्दान जीवतो करेवाळो सेवादास महाराज रे। मोतीवाळो रे बाप रे। बाशारो जेर पचायो। हा। जूरी राजार नाव सुद्धा लंगायो। लंगाय, लंगाय महाराज। करण केर छ। हा। मेरे सज्जनो। ए बाबू। येरे आंग हमार परिचय। हा। विय, ओरे आंग, आंगेर भजनेन सुरुवात विय। हा। कारण केर छ। वा, वा, वा। म भजन बोलेवाळो। हा। हरिभक्त परायण लखन राठोड। रेवाळो घानमुख तांडा, तालुका महागाव, जिल्हा यवतमाळ। ओसोज मन सहकार्य करेवाळ मंडळी, हमारो नंगारा वाजांताणी जिलेन साथ देरोच हरिभक्त परायण प्रेम पवार, रेवाळो घानमुख तांडा, वन झांज वाजांताणी जिलेन सहकार्य कररोच हमारो धर्मा जाधव, रेवाळो घानमुख तांडा, ये हमार गुरुवर्य देवराव महाराजेर ये जुने जिलकरीर जोडी छ। वसोज हमेन थाळीन साथ कररोच हमारो उल्हास राठोड, रेवाळो शिळोना। वसोज हमेन कनेती प्रेम देवाळो हमारो सुधाकर राठोड, रेवाळो शिळोना। वसोज हमेन सहकार्य करेवाळ मंडळी, हा, वसो ढोलकीन हमेन सहकार्य कररोच हमारो अर्जुन महाराज, रेवाळो पिंपळगाव, सुदगिरणी पिंपळगाव। वसोज हमेन सहकार्य करेवाळ हमारो माजी सरपंच मुकिंदा गोपा जाधव, रेवाळो घानमुख तांडा। वसोज हमारो जुनो खेलाडी, जेन भजनेरो छंद सांभळेरो छ, वसो मनक्या हमारो उत्तम पवार, रेवाळो घानमुख तांडा। वसोज हमेन सहकार्य करेवाळो उल्हास महाराज, वसोच हमारो वडील रमेश वसराम राठोड, ये सुद्धा आता आमेले छ। वसोच शाहीर माणिक जाधव देवठाणा, वो सुद्धा आता हजर छ। वसोच हमारो ससरो दिलीप थावरा चव्हाण, रेवाळो सुदगिरणी पिंपळगाव। वसोच हमारो मित्र श्याम राठोड, ये असे लोक आता एके शब्द आमेले छ, करण केर छ प्यारे भाईयो, संत के दिने। हा। नाशिवंत देह जाणारा सकळ. ऐसे खातो काळ सावधान. नाशिवंत देह जाणारा सकळ. ऐसे खातो काळ सावधान बापरे. तो प्यारे भाईयो, ए बाबू। जन्मेन आय मनक्या जायवाळो छ। हा। एक दन काळ सेन खायवाळो छ। हा। एक काळेर जाबडे माईती बचे सारू आपणेन निर्व्यसनी वेणू लागेवाळो छ। वेणू लागत बापरे। करण भजन केरो छ। हा। सेवालाल महाराज की। गाऊं गुरुदेव रावेरी वाणी मा, वरदान घे नगा। गाऊं गुरुदेव रावेरी वाणी मा, वरदान घे नगारा थाळे मा। गाऊं गुरुदेव रावेरी वाणी मा, वरदान घे नगारा थाळे मा। गाऊं गुरुदेव रावेरी वाणी मा, वरदान घे नगारा थाळे मा। ए आय जलमे मा किदो कोनी स्वार्थ। ए बोल, बोल, बोल। अरे परपंचे माईती किदो परमार्थ। काई रकाडो कोनी ओर झोळे मा, वरदान घे नगारा थाळे मा। गाऊं गुरुदेव रावेरी वाणी मा, वरदान घे नगारा थाळे मा। हो, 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 गाऊं गुरुदेव रावेरी वाणी मा। ओर दनगे नंगारा थाळी मा। ओर पूर्ण आयुष्य बिता नाको नगारा थाळी मा। बापरे, वा, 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 वा। राम नाम घेता कोण वाया गेले? हा। अरे पाषाण तरिले पाण्यावर। पाण्यावर बापरे। आय जन्मेम किदो कोनी स्वार्थ। परपंचे माईती किदो परमार्थ। वा, वा, वा। प्रेम मामा। हावनी। निस्वार्थी मनक्या रे। निस्वार्थी रे बापू। कुणसी वातेर लोभ छेनी, छेनी, छेनी। कुणसी वातेर हाव वेतो कोनी रे वो ना। अरे दिले परेर कपडा काढन दे देवाळो मनक्या। देवाळो मनक्या महाराज, देवराव महाराज। चालता बोलता खिसे माई पिसा काढन दे देवाळो मनक्या रे। हा। असो सज्जन मनक्या वेन चलगो, करण भजन कच। हा। असो गुरुदेव वेतो सजन। हा, हा, हा। बना लाऊडस्पीकरेर बोलो भजन। जसो डर काळी मारवा खोळी मा, वरदान घे नगारा थाळे मा। गुरुदेव रावेरी वाणी मा, वरदान घे नगारा थाळे मा। अरे असो गुरुदेव वेतो सजन। ए बोल, बोल, बोल। लाऊडस्पीकरेर बोलो भजन। ए हा, हा, हा। जसो डर काळी मारवा खोळी मा, वरदान घे नगारा थाळे मा। गाऊं गुरुदेव रावेरी वाणी मा, वरदान घे नगारा थाळे मा। हो, हो, असो सज्जन मनक्या वेन चलगो प्यारे भाईयो। चलगो बापरे। आंगेर काळे माई ओन लाऊडस्पीकरेर बी गरज पडी कोनी। वेती कोनी बापू। आला खंडेरी 52 लढाई बोलेवाळो मनक्या। हा, हा। वो काळे माई या युट्यूबेर सुविधा कोनी रे। र कोनी बापरे। करण ओर कॅसेट काई उघडी मा आय कोनी। आय कोनी। आला खंडेरी 52 लढाई मुखफाट बोलेवाळो मनक्या। महाराज। असो भजनेर छंद र, आज ऊ मनक्या आपणे माईती चलोगो। चलोगो, चलोगो बापरे। असो सज्जन मनक्या पुन्हा, हा, जन्मेन आवो कोनी। आवो कोनी। असो कार्य किती करन ताणी चलगोच मेरे भाईयो, करण भजन कच। हा। अरे ग्रंथ वाचेरी वेती ओन गोडी। हा, हा, हा। हरी नाम ओन कनाई लागो कोनी कडी। बोल, बोल, बोल। रंग भगवान भरो ओर वाळे मा, वरदान घे नगारा थाळे मा। गुरुदेव रावेरी वाणी मा, वरदान घे नगारा थाळे मा। अरे ग्रंथ वाचेरी वेती ओन गोडी। बोल, बोल, बोल। अरे हरी नाम ओन कनाई लागो कोनी कडी। हा। रंग भगवान भरो ओर वाळे मा, वरदान घे नगारा थाळे मा। गुरुदेव रावेरी वाणी मा, वरदान घे नगारा थाळे मा। हो, हो, ग्रंथ वाचेरी वेती ओन गोडी। भारी गोडी रे महाराज। खूप ग्रंथ वाच मेलो तो। खूप ग्रंथ वाचो बापरे। हरी नाम ओन कनाई लागो कोनी कडी। हा। भगवानेरो नाम। हा। मरस्तोर बी। हा, छोडो कोनी महाराज। छोडो कोनी। छोडो कोनी बापरे। करण केर छ प्यारे भाईयो। हा। रहिवासी बुरकुल वाडी ओरो गाम। हा, हा, हा। अरे सारी जगे मा करगो नाम। ए बोल, बोल, बोल। सेन सोडगो भरमेरी जाळे मा, वरदान घे नगारा थाळे मा। गुरुदेव रावेरी वाणी मा, वरदान घे। आदिवासी एरिया माईरो। हा। तालुका उमरखेड, जिल्हा यवतमाळ। वा, वा, वा। ये असे, हा। ये महागाव उमरखेड तालुका माई वरो आवाज रे। आवाज रे बापरे। भजन कच। हा। रहिवासी बुरबुलवाडी वरो गाम। ए बोल, बोल, बोल। अरे सारी जगेमा करगो नाम। हा। सेन छोडगो भरमेरी ताळेमा, ओर दनगे नंगारा ताळेमा। गुरुदेव रावेरी वाळेमा, ओर दनगे नंगारा ताळेमा। हो, हो, हो। प्यारे भाइयो, वा, वा। मरावे। हा। पण कीर्ती रूपे उरावे। कीर्ती करगो महाराज। मरेन तो से जायचा। सेन मरण लागत रे बापू। पण आगे से निकले गोली। हा, पीछे होते आवाज। आवाज लार रे जायेन चावच। रे जाणू बापरे। मरेर आंग। हा। ये जीवनेर। हा। काहीतरी कार्यकीर्ती लार मेल जावा। हावनी। करण। हावनी। असो काम काहीतरी जन्मेन आयचा तो करन चले जावा। जाणू, जाणू बापरे, जन्मे मानतानी। करण केरच प्यारे भाइयो। वा, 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 असो वा। गुरुवर्य देवराव महाराज। हावनी। करण भजन कच। हा। गुरुदेवराव बापू किदो आचो काम रे, शिला करेगो वरो नाम रे। ए बोल, बोल, बोल। ए गुरुदेवराव बापू किदो आचो काम रे, शिला करेगो वरो नाम रे। ए गुरुदेवराव बापू किदो आचो काम रे। शिला करेगो वरो नाम रे। गुरुदेवराव बापू आचो काम रे, शिला करेगो वरो नाम रे। आसो काम किदो गुरुदेवराव। ए, हा, हा, हा। हर घडी ऊतो देवेर गुण गाव। ए, बोल, बोल, बोल। ए, आय जलमेमा किदो कोनी हाव। ए, हा, हा। महाकाली पोरो पको तो भाव। ए, बोल, बोल। ए, भजन बोलो, वो कामो काम जाण रे। ए, गुरुदेवराव बापू। करण केरच प्यारे भाइयो, हा। असो काम किदो गुरुदेवराव। किदो, किदो बापरे। महाकालीरो भक्त र। हा। मोळो जीवन वाया गमायो कोनी। गमायो कोनी महाराज। जीवनेर खर कमाई करन चलो गो। चलो गो, चलो गो बापरे। मालम र, ई अनमोल जीवन मळो छ। हा, बार बार। काई पुन्हा मळेवाळो छेनी। छेनी, छेनी। संत के, काया सोने की, सोने की। बार बार नहीं आने की। बार बार काया मळेवाळ छेनी मेरे भाइयो। अनमोल काया मळी छ। मळेनी। जब तक है जिंदगी, फुर्सत नहीं है काम से। कुछ समय ऐसा निकालो, प्रेम करो भगवान से। भगवानेती प्रेम करणू लागेवाळो छ। जरूर, ऊ शिल्लक रेवाळो। करण भजन कच। हा। गुरुदेवराव बापू किदो आचो काम रे, शिला करेगो वरो नाम रे। ए गुरुदेवराव बापू किदो आचो काम रे, शिला करे। गुरुदेवराव बापू किदो आचो काम रे, शिला करेगो वरो नाम रे। ए गुरुदेवराव बापू किदो आचो काम रे, शिला करेगो वरो नाम रे। गुरुदेवराव बापू किदो आचो काम रे, शिला करेगो वरो नाम रे। ए गुरुदेवराव बापू किदो आचो काम रे, शिला करेगो वरो नाम रे। आसो काम किदो गुरुदेवराव। ए, हा, हा, हा। हर घडी ऊतो देवेर गुण गाव। बोल, बोल। आय जलमेमा किदो कोनी हाव। ए, हा, हा। महाकाली पोरो पको तो भाव। ए, बोल, बोल, बोल। भजन बोलो, वो कामो काम जाण रे। गुरुदेवराव बापू किदो काम रे, शिला करेगो वरो नाम रे। हो, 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 असो काम किदो गुरुदेवराव। हा। असो काम करन चलगो प्रेम मामा। चलो गो, चलो गो बापरे। महाकालीरो भक्त र। हा। मोळोरो जीवन मा व्यर्थ गमायो कोनी। हा। ये जीवनेर खर कमाई करन चलो गो। चलो गो, चलो गो। मालम रे। हा। ये अनमोल जीवन मळो जी पुन्हा मळेवाळो छेनी। हा। वन संत के दिने, काया सोने की, सोने की। हा। बार बार नहीं आने की। बार बार नहीं आने की। जब तक है जिंदगी, फुर्सत नहीं है काम से। कुछ समय ऐसा निकालो, प्रेम करो भगवान से। भगवानेती प्रेम करणू लागेवाळो मेरे भाइयो। करण भजन कच। हा। भजन बोलेरी व्यक्ती वन गोडी। ए, हा, हा, हा। तीन तांडे मर काढ मेलो चिलकरीर जोडी। ए, बोल, बोल, बोल। आला खंडेरी 52 बोलो लाडी। ए। ओर माई भरी ती अमृतेर जडी। ए, बोल, बोल। जगे माई मळो वन भारी मोठो मान रे, शिला करेगो वरो नाम रे। वेत्ती वन गोडी। हा। तीन तांडेम रकाड मेलो जिलकरीर जोडी। वा, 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 वा। चिलीन एक टीम जिलकरीर जोडी। हा। टेंबूरदरान एक जिलकरीर जोडी। वा, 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 वा। भानमुख तांडान सुद्धा एक जिलकरीर जोडी। हा। असो भजनेरो छंद रे वोन। भजनेर छंद रे। चार बेटा तीन बेटीर परिवार वोरो। चार बेटा तीन बेटीर परिवार वोरो। बोल, बोल। भाई बांधेन उतो घणो वेतो प्यारो। हा, हा, हा। कोई पत्नीरो न मळो सहारो। बोल, बोल, बोल। अंत काळेर वेळी सेन हाकारो। हा, हा। जारो छू म तो सेन छोडन रे जिलकरी गोरो। गुरुदेवराव बापू किदो तो। ए, चार बेटा तीन बेटीर परिवार वोरो। ए, हा, हा। भाई बांधेन उतो घणो वेतो प्यारो। बोल, बोल, बोल। कोई पत्नीरो न मळो सहारो। हा, हा। अंत काळेर वेळी सेन हाकारो। बोल, बोल। ए, जारो छू म तो सेन छोडन रे जिलकरी गोरो। गुरुदेवराव बापू किदो तो। हो, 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 चार बेटा तीन बेटीर परिवार वोरो। र, र, महाराज। भाई बंधेन उतो घणो वेतो प्यारो। हा। से भाई माई मोठो रे। हा। से भाई माई आवडतो मनक्या जर विय। हाव। तो देवराव महाराज। हा। दी पत्नी वोरी, हा। बत्तीबाई, हा, वनी। प्रेमिलाबाई। वा, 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 वा। अंत काळेर वेळी सेन कन बला लिदो प्रेम मामा। बला लिदो बापरे। गणगोतेन बला लिदो। हा, सेन केवाळो बापरे। सेन केवाळो। हा। 17 तारीखेन, हा। सपने माई। हा। महाकाली आई कच। आई बापरे। दृष्टांत दिनी कच। हा। तो 18 तारीखेर, हा। 18 तारीखेन, हाव। 3 वाजेर नंतर, हा। तार मृत्यु वे जाय करन। हा। असो आव्हान करन चलगी करन को। हा। करन केर छ। केर बापरे। ए गुरुदेवरावेरी रे माया कोनी काळी, आंगळे वाला नंगरांताळे, मुखे माई राम नाम, मारे माई टाळी, हो नारी बदले रो लागा। ए, ए। तार कोळे बोले भाता, मोक्ष जाई दारा। बेटा गोडी करताळ माळ, ए बाबू नको झाले गोळा रे। ए गुरुदेवरावेरी माया कोनी काळी। आंगळे वाला नंगरांताळे, मुखे माई राम नाम, नाथे माई टाळी, हो नारी बदले रो नाथा। ए, दार खोले ओरे वाचा, मोक्ष जाई दारा। बेटा गोडी करताळ माळ, ए बापू नको झाले गोळा रे। ए बेटा बोडी गणगोत कर तळमळ। हा, हा, हा। ए बेटा बोडी गणगोत कर तळमळ। तिन्ही बेटी नाती पोतरो वढळ हाळ। ए, बोल, बोल, बोल। अरे लोक केरे येंदु बाबा खोट आई वेळ, बोलो राम, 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 रघुपती राजा राम। ए, राम, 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 हरी माया कोनी काळी। आंगळे वाजा वाजा नंगरांताळे। मुखे माई राम नाम, नाथे माई टाळी, हो नारी बदले रो नाथा। ए, ए। दार खोले ओरे वाचा, मोक्ष जाई दारा। बेटा बोडी कर तळमळ। ए बाबू नको झाले गोळा रे। अरे खूप किदे कार्य तारो दैव कोनी कळो। हा, हा, हा। अरे खूप किदे कार्य तारो दैव कोनी कळो। काळ आताणी तप चढा लिदो खोळो। बोल, बोल, बोल। अरे वडगोप केरू भिया छोड दिनो माळो, बोलो राम, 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 रघुपती राजा राम। देवराव बापू रे माया कोनी काळी। आंगळे वाजवत नंगरांताळे। मुखे माई राम नाम, हाते माई टाळी, हो नारी बदले रो नाथा। ए, दार खोले ओरे वाचा, मोक्ष जाई दारा। बेटा बोडी कर तळमळ। ए बाबू नको झाले गोळा रे। हो, हो, हो। खूप किदे कार्य तारो दैव कोनी कळो। कळो बापरे। काळ आताणी ताप चढा लिदो खोळो। वा, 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 वा। वडन चलगो प्रेम मामा पकेरू। हा। छोड दिनो माळो। वा, वा, वा। 16 तारीखेन टनटन रे। हा। 16 तारीखेन भजन बोलो तेरवी पर। वा, वा, वा। 17 तारीखेन, हा। परबाती उठन के लागो, 3 वाजेर नंतर मार मृत्यु वे जाय करन के दिनो। वा, वा, वा। 18 तारीखेन मार मृत्यु वे जाय करन के दिनो। हा, वा। अंत काळेर वेळी सेन बला लिदो। बला लिदो बापरे। करन केर छ। हा। अरे वो वेळे परम आयो भेटेन। ए, हा, हा। ओ वेळे परम आयो भेटेन, मन के लागो हाते हात लेन। बोल, बोल, बोल। अरे काई छेनी आब म तो चालो स्वर्गेन, बोलो राम, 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 रघुपती राजा राम। देवराव बाबू रे माया कोनी काळी, आंगळे वाजा वाजा। मन केन लगो प्रेम मामा। वा, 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 वा। आडाईर दरम्यान। हा। बुरकुलवाडीन पूचो। हा। मन जाते बराबर। हा। देखते बराबर ही मन। हो। रोयन लगो। वा, वा, वा। आंकीम आसूर धार। हा। रोतो रोतो केन लगो। केरोच बापरे। काई छेनी बेटा के लागो। हा। मार सपनो जे छ। हा। मन आयचू पूर्ण वेवाळो छ। वेवाळो बापरे। 3 वाजेर नंतर। हा। मार मृत्यु छ करन केन लगो। वा, वा, वो वा। टाइमेन प्रेम मामा। हा। ओन कलाकंद। हा। पेढा। हा। यासे वस्तूर खूप गोडी रे। हा। एक पेढा मुंडेम नाखो। वा, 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 वा। मन कवटाम भरन ताणी रोयन लगो। रोयन लगो बापरे। करन केर छ। हा। ए 18 तारीख भिया दन शनिवार। हा, हा, हा। ए 18 तारीख भिया दन शनिवार। दरवाजा खुले वेगे यमा घरेर। बोल, बोल, बोल। अरे जिम तिम लोकून दे दिने खबर, बोलो राम, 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 रघुपती राजा राम। ए। देवराव बापू रे मा गोरी कळे, आंगळे वाजव नगारान टाळे, मुखे माई राम नाम, हाते माई टाळी, हो हरी भजने बोलोता। ए। ए दार खोरे ओरे वाजा, मोंग तारे दारा। बेटा बोडी करताळ। माळवे बाबू नको झाले गोकुळारा। 18 तारीख भिया दन शनिवार। अरे दरवाजा खुले वेगे यमा घरेर। बोल, बोल, बोल। अरे जिम तिम लोकून दे दिने खबर, बोलो राम, राम, राम। रघुपती राजा राम। ए। देवराव बापू रे मा गोरी कळे, आंगळे वाजव नगारान टाळे, मुखे माई राम नाम, हाते माई टाळी, हो हरी भजने बोलोता। ए। ए दार खोले ओरे वाजा, मोंग तारे दारा। बेटा बोडी करताळ। माळवे बापू नको झाले गोकुळारा। ओहो, करन केर छ। हा। ई वेळ मळीच, पुन्हा मळेवाळ छेनी। मळेनी, मळेनी महाराज। अनमोल काया मळीच। हा। संत के दिने, काया सोने की, सोने की। हाव। बार बार नहीं आने की। वा, वा। करन केर छ। हा। प्रेम मामा। हाव। ए गुरुदेव रावेरी डोली सजीच सजी पालकी। ए, हा। फेरो फुलेरो बरसावा रे माई बेटो नायकाजी। सारी लोक तारे सावल जुराव सारी राम। गुरुदेव रावेरी डोली सजी सजी पालकी। ए फेरो फुलेरो बरसावा रे माई बेटो साहेबाजी। सारी लोक तारे सारू जानी राम। ए 18 तारीख दन शनिवार। ए बोल, बोल, बोल। मारे गुरुन काळ घेरो रे। हा, हा। आंग आरो दिवाळीरो सण नी रे। ए गुरुदेव रावेरी डोली सजी सजी पालकी। ए फेरो फुलेरो बरसावा रे माई बेटो साहेबाजी। अरे मेरे भाई। सारी लोणी तारे सारो धुरो तारा। हो, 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 18 तारीख शनिवार दन। हा। सप्टेंबर महिना, हा। 2021 रो साल। साल रे बापरे। ये दन बापूर डोली उडगी। उडगी, उडगी महाराज। केर छ प्यारे भाईयो। ए बापू। जलमेन आय मनक्या जायवाळो छ। जरूर जायवाळो छ रे। एक दन काळ सेन खायवाळो छ। हाव। करन केर छ। हाव। ये जीवनेन हाव। ज्ञान भक्तीती उतरन जाऊन लागेवाळो छ। हा। हाव, भक्तीरो पाया मजबूत रखावणो लागेवाळो छ। हाव। ई जीवन हाव। फुगा सरीको छ। छ, छ बापरे। ई कना फुट जाय, हाव। येर गॅरंटी छेनी। हा। अरे मेडिकलेर गोळी प्लक मेले छ। हाव। वोर जन्म कना हुयो छ आणि कना मरेवाळ छ। हा। येर गॅरंटी छ काई प्रेम मामा? छेनी, छेनी महाराज। फुगा सरीको जीवन नाशिवंत छ। हा। ई कना ह्या मायर हवा छोड दिय। हाव। येर काई गॅरंटी छेनी। हा। करन भजन कच। हा। घर भाडेरो छ र भिया भाडेरो यमा बेटो पकेरो राडेरो। अरे रे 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 रे। घर भाडेरो र भिया भाडेरो यमा बेटो पकेरो राडेरो। घर भाडेरो छ र भिया। भाडेरो यमा बेटो पकेरो राडेरो। घर भाडेरो छ र भिया। भाडेरो यमा बेटो पकेरो राडेरो। लागी छ। हा, भारी मेहनतेती बणाया छ र। बीच पवनेरो खंबा रोपो। हा। अरे, बीच पवनेरो खंबाच कोनी तो 3.5 हातेरो खेत छ। छ, छ महाराज। आपणेर घरेर खेतेन जतन करे सारू कशेर वाट लगावण लागिये प्रेम मामा। काठार वाट लागच बापरे। काठार वाट लागिये, तार कुंपणेर वाट लागिये। लागिये, लागिये। ये 3.5 एकरेर खेतेन जतन करे सारू ज्ञान भक्तीर वाट लागेवाळ छ। वाट लागच महाराज। सद्गुरुर वाट लागेवाळ छ। हा। येन निर्व्यसनेर वाट लागेवाळ छ। हाओ। जनाजी जतन वेवाळ छ, जना जतन वेवाळो। ये पंचभूतेरी बणायो काशी, येर माई वसरो एक परदेशी। ए, हाओ। येरो कोई छेनी हुच वनवासी, भोगन आयो छी लख 84। ए, बोल, बोल, बोल। भगवाने दिना तो जोडेरो, यमा बेटो पाकेरो लाडेरो। घर भाडेरो धरा भिया भाडेरो, यमा बेटो पाकेरो लाडेरो। ए पंचभूतेरी बणायो काशी, येर माई वसरो एक परदेशी। ए बोल, बोल। येरो कोई छेनी इछ वनवासी, भोगन आयो छी लख 84। हा, हा। भगवाने दिना तो जोडेरो, यमा बेटो पाकेरो लाडेरो। अरे मेरे भाई। लाडेरो, यमा बेटो पाकेरो लाडेरो। हा, हा, हा। पंचमहाभूतेरी काशी छ। हा। आप, वायु, तेज, पृथ्वी, आकाश। ई काशी, हा, पंचमहाभूतेर छ। छ, छ महाराज। येर माई बेटो जो कोण मुसाफिर, हा, ई एक परदेशी छ। परदेशी छ। अरे येर कोई छेनी, ई वनवासी छ। वनवासी छ। येर बेटा छेनी, बोडी छेनी, याडी छेनी, बाप छेनी, सासू छेनी, ससर छेनी। हा। येरो कोई छेनी। छेनी, छेनी। लक्ष 84 रो फेरो काटन आयो हुयो तो घर भाडेरो धरा भिया। भाडेरो, यमा बेटो पाकेरो लाडेरो। घर भाडेरो धरा भिया भाडेरो, यमा बेटो पाकेरो लाडेरो। ए कई हवेली छोडो मुसाफिर, संत मंत कैक देशेर वीर। कई हवेली छोड दिनो मुसाफिर। अरे संत चलगे, मंत चलगे, साधु चलगे, कैक देशेर वीर चलेगे। चलेगे, चलेगे। ए कई हवेली छोडो मुसाफिर, संत मंत कैक देशेर वीर। ए आवरो मनेन रकाडो धीर, पुण्याई परे दो जोर। बोल, बोल, बोल। छेनी भरोसो एरो पल घडीरो, यमा बेटो पाकेरो लाडेरो। घर भाडेरो धरा भिया भाडेरो, यमा बेटो पाकेरो लाडेरो। ए सद्गुरु बिना एर लागेनी र सोई। सद्गुरु बिना एर लागेनी सोई। लागेनी, लागेनी। गुरु कंती ज्ञान भक्तीर वाट लाभच मेरे भाइयो। हा। ए राम रस पिलो गुरु देवरावेर गवाई। ए बोल, बोल, बोल। देखो चाकताणी आंबा छ भाडेरो, यमा बेटो पाकेरो लाडेरो। घर भाडेरो धरा भिया भाडेरो, यमा बेटो पाकेरो लाडेरो। हा, हा, हा। कारण केर छ सद्गुरु बिना एर लागेनी सोई। हा। राम रस पिलो, सेती मोठ छ दवाई। हाव रे। देखो, चाकताणी आंबा छ पाडेरो। हा। ई जीवन। जीवन कसोच महाराज। येन पका नाकूण लागेवाळो छ। हा, जना पाकच बापरे। जना पाकेवाळो छ। हा। कारण केर छ, वेळ मळीच पुन्हा मळेवाळ छेनी। मळेनी, मळेनी। अनमोल वेळ वाया गमावा कोनी। हा। कारण केर छ, हा। अरे अनमोल वेळ तार रमतीम जारी। हा, हा, हा। साधू संत मारा दुकारी रे सांभळला तू। हे सांभळना बरोबर चाल रे हनु। हनु कुवी मानव तारो रे राम बदला तू। अरे मेरे भाई। काळेरी नोबत वाजाला। अरे अनमोल वेळ तार रमतीम जारी। साधू संत मारा तुकारी रे सांभळला तू। हा, हा, हा। हे सांभळना बरोबर चाल रे हनु। अरे मेरे भाई। परपंच करो भिया, करो परमार्थ। हा। सेवा करो। वा। परपंच माईती परमार्थ करो। वा, वा, वा। अरे गावडीर सेवा करो, छेळीर सेवा करो। करो, करो, बापरे। जन सेवा करो, समाज सेवा करो। हा। अतराच कोनी, अन्नदान करो। करो, करो, बापरे। वस्त्रदान करो, नेत्रदान करो। हा। रक्तदान करो। करो बापरे, वेतो अतरा। मतदान सुद्धा करो, पण पिसा मत लो। हा। ई दान करेर वस्तूर पिसा लेर छेनी। छेनी, छेनी महाराज। भजन कच। हा। अरे साधु संत सेन देगे पुराव। बोल, बोल, बोल। ऋषी मुनी देवेर नाम गाव रे। सांभळ लागो। सांभळ बरोबर चाल रे हनुमिया गो। वा रे मेरे भाई। अनुकूल मानव तारो रे सांभळ लागो। हा, हा, हा। काळेरी नोबत वाजारा। अरे जुनी पुराणी छ र तारी नाव। बोल, बोल, बोल। ये संसार रूपी भवसागरे माई नाव जून पुराणी वेगी छ। वेगी महाराज। एना ऊपर लंगायवाळो एकच पवित्र परमात्मा। हा। संत सेवा भाया छ। वा, वा, वा। अरे जुनी पुराणी छ र तारी नाव। बोल, बोल, बोल। तारी नावेन गुण लगाव रे सांभळ लागो। सांभळ न बरोबर चाल रे हनुमिया गो। वा रे मेरे भाई। अनुकूल मानव तारो रे राम बदला दो। अरे रे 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 रे। काळेरी नोबत वाजारा। राम नामेरी शक्ती अफाट। बोल, बोल, बोल। बाळ नाकच पापेरी लाट रे। सांभळ लागो, सांभळ न बरोबर चाल रे हनुमिया गो। वा रे मेरे भाई। अनुकूल मानव तारो रे राम बदला दो। हा, हा, हा। काळेरी नोबत वाजारा। हो, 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 करण केर छ। हाव। राम नामेरी शक्ती अफाट। छ, छ महाराज। पापेरी लाट बाळ नाकच। हावनी। ओर सारू भगवानेर चिंतन करो, चिंता कोनी। हाव। चिंतन करेती। हाव। ये शरीरे माईर दुःख नष्ट वेवाळोच मेरे भाईयो। वा, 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 वा। मुठ्ठी बांधन आयो जगेम, ठाले हातेर जाणो छ। जाणोच महाराज। अरे प्रेम ज्योती जगासे पर, दी दन जगेम रेणो छ। हावनी। ज्यादा दने सारू आये कोनी प्रेम मामा। आये कोनी रे। चार दने जीवनेम पामण आये छा। हाव। अन पामण आनताणी हाट करनताणी काई ले जायवाळ छा। हा, ई जको सोचो बापरे। ई सोचो, उचेर कारागीर देखेवाळो छ। हा। करण भजन कच। हा। अरे मुठी बांधन आयो तोता। ए आदम सारे जाई जरा। हा, हा, हा। ए मळी जवानी माझ्या समाजा। अरे मेरे भाई। ए बुढापणे मारो ए समाजा। हा, हा, हा। ए चार जणेरी मळी जवानी करना की हैरानी रा। ए मुठी बांधन आयो तोता। ए आदम सारे जाई जरा। अरे मेरे भाई। ए मळी जवानी माझे समाजा। हा, हा, हा। ए बुढापणे मारो हे समाजा। अरे मेरे भाई। ए चार जणेरी मळी जवानी करना की हैरानी रा। ए जीवणे मत कर मारो मारो। बोल, बोल, बोल। ए जीवणे मत कर मारो मारो। हा। अरे आत काई झेता तारो। बोल, बोल, बोल। आयो ओसो होटो जारो नी हो। मुठी बांधन आयो तोता। अरे मेरे भाई। ए आदम सारे जाई जरा। हा, हा, हा। ए मळी जवानी माझे समाजा। अरे मेरे भाई। ए बुढापणे मारो ए समाजा। बोलो, बोलो, बोलो। चार जणेरी मळी जवानी करना की हैरानी रा। हा, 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 ये जीवणे मत कर मारो मारो। हा। आत काई छेनी रे भिया तारो। छेनी, छेनी महाराज। आयो ओसो होटो जारो। जारो, जारो बापरे। पूरो दिखारो जकोण छ पूरो झूठो मायारो पसारो। पसारो महाराज। मारो, मारो, मारो केनताणी चले जारे छा। वा, वा, वा। काई छ आपलो? हा, काई। अरे 3.5 हातेर जागा सगट तार छेनी। तार छेनी रे छेनी। कुणसी जागे सारू लढाई करन मरतो हिंडी छी, तार जागा कत छ? हा, ऊ देख रे बापू। मसाण खाई मु शंकर भगवान। हा। गाव नमुना आटे सहित नेमताणी मेल मेलो छ। हा, सेच। भजन कच। अरे गावडी नाही झलो मत गेला। हा, हा, हा। अरे अनमोल जीवडाम मत पाडो वेला। बोल, बोल, बोल। साधू संतेर सांभळो सलानी हो। मुठी बांधन आयो तोता। अरे मेरे भाई। ए आदम सारे जाई जरा। हा, हा, हा। ए मळी जवानी माझे समाजा। अरे मेरे भाई। ए बुढापणे मारो ए समाजा। हा, हा, हा। ए चार जणेरी मळी जवानी करना की हैरानी रा। ए आगा उपळे। कोनी। हा। अरे आगाऊपणेम जावा रग रग वेगेच। बोल, बोल। अरे आगाऊपणेम कोनी जाणू। हा, हा। अरे भगवंतेन ध्यान लगाणू। ए बोल, बोल। भवसागर पार कर लेणू नी हो। ए मुंडी बांधन आयो तोता। अरे मेरे भाई। हा, हा, हा। ए मारी जवानी माने समाजा। अरे मेरे भाई। ए बूढ़ा पड़े मारो ए समाजा। हा, हा, हा। ए चार दनेरी मारी जवानी करना की हैरानी रा। ए कोड़ी कोड़ी माया जोड़ो। कोड़ी कोड़ी माया जोड़ो। अरे शेवटे परिया सेन छोड़ो। बोल, बोल, बोल। पछ बणगो यमेरो घोड़ो नी हो। मुंडी बांधन आयो तोता। अरे मेरे भाई। ए रात बतावे दाई जरा। हा, हा, हा। ए मारी जवानी माज समाता। अरे मेरे भाई। ए बूढ़ा पड़े मारो ए समाता। हा, हा, हा। ए चार दनेरी मारी जवानी करना की हैरानी रा। ओहो, करण केर छ प्यारे भाइयो। वा, वा, वा। सद्गुरु बिना सापडे ना सोय। रावे ते पाया द्यावी। सद्गुरु शिवाय, हा, ये जीवनेन पर्याय छेनी मेरे भाइयो। छेनी महाराज, छेनी। करण भजन कच। हा। ए गाडी आई, गाडी आई, गुरुदेवेरी गाडी। ए हाओ। ए काढलो तिकीट गाता बोला धाडी रा। काळा पाडे वाळो सेन भुलाडी रा। ए गाडी आई, गाडी आई, गुरुदेवेरी गाडी। अरे मेरे भाई। ए काढलो तिकीट अंगा सांगोलो धाडी रा। अरे रे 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 रे। काळा पाडे वाळो सेन भुलोडी रा। हा, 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 गाडी आई, गाडी आई, गुरुदेवेर गाडी। काढलो तिकीट ओम जंगल झाडी रे। काळ सेन भुलाडी पाडेवाळो छे प्रेम मामा। से छोड जावा थारे महाराज। काढो तिकीट करो प्रवास, गाम घणो छे दूर। ए हाओ। तिकीट काढो करो प्रवास, गाम घणो छे दूर। हा, हा। ए बना तिकीट रे जायो तो वे जायो चकनाचूर। ए बोल, बोल, बोल। आग लाग कोनी जीवनार सोई नी हो। ए गाडी आई, गाडी आई, गुरुदेवेरी गाडी। अरे मेरे भाई। ए काढो तिकीट अंगा सांगोलो धाडी रा। काळा पाडे वाळो सेन भुलोडी रा। हा, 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 काढो तिकीट करो प्रवास। वा, वा, वा। गाम घणो छे दूर, गुरु कनेर नाम लेवण लागेवाळो छे। लागत महाराज। अरे बना तिकीट रे जायो तो आंग चकनाचूर वेवण लागेवाळो छे। हा। एक्सप्रेस गाडीम जर बेसो तो तिकीट काढण लागेवाळो सुधाकर भिया। हा। आंग तिकीट चेकिंग वेवाळ छे। वेवाळ, वेवाळ। धक्कामुक्की वेवाळ छे। हा। वो टीटी गलचांडी मारन ताणी गाडी हेट कना वतार दिये जेर गॅरंटी छेनी। छेनी, छेनी। आंग यमेरो ठाणो मंदो छे, वर सारू तिकीट काढण लागेवाळो छे। हा। ए दया गामेमा वेरो अंधारो, कना पडिये वजाळो। ए हाओ। दादा सूर्यारी जोत जगालो, मन वेला सोनेती पीळो। बोल, बोल, बोल। मारी वात रे तो ध्यान रे माई नी हो। ए गाडी आई, गाडी आई, गुरुदेवेरी गाडी। अरे मेरे भाई। ए काढो तिकीट अंगा सांगोलो धाडी रा। काळा पाडे वाळो सेन भुलोडी रा। ए संत समागम लाभ घडिया, काळेर बंधन भक्ती तोडिया। ए बोल, बोल, बोल। आयो पगेरू घुरको वडिया, कती दडिया, कती पडिया। हा, हा, हा। कोई वेनी वेळाम तो नसाई नी हो। ए गाडी आई, गाडी आई, गुरुदेवेरी गाडी। अरे मेरे भाई। ए काढो तिकीट अंगा सांगोलो धाडी रा। काळा पाडे वाळो सेन भुलोडी रा। ए अंग 84 चुकान पाळी, नाट करणी संधी मळी। ए हा, हा, हा। लख 84 चुकान पाळी, नाट करणी संधी मळी। वा, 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 वा। वेळ मळी, पुन्हा मळेवाळ छेनी। मळे नी महाराज, मळे नी महाराज। राम नामेरी रमला होळी, हुक जाया यमेरी गोळी। बोल, बोल, बोल। ई तो गुरुदेव रावेरी गवाई नी हो। ए गाडी आई, गाडी आई, गुरुदेवेरी गाडी। अरे रे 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 रे। ए काढलो तिकीट अंगा सांगोलो धाडी रा। अरे मेरे भाई। काळा पाडे वाळो सेन भुलोडी रा। हो, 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 लख 84 चुकाल पाळी। हा। नटकरणी संधी मळीच। मळीच महाराज। अरे लक्ष 84 येवनी भोगन आयचा। आओ। पुन्हा होटो आया करन भरोसो छेनी। छेनी, छेनी महाराज। लक्ष 84 फेरेन जायर छ क न जायर छ, ई आपणेर हातेम छ। छ, छ महाराज। करन भजन कच। हा। सोयेर आंग। हा, बनी। जागन सोवण लागेवाळो छ। जागन सोवण लागेवाळो। भजन कच। हा। सो मत, सो मत रे, सोयेरी वेळा बाजेरी। बोल, बोल, बोल। काळेरी वाजा मोबत रे, गाय मारो लगा सोई। एका दन सोई रे, गाय मारो होई छेनी। सो मत, सो मत रे, जाग रे जाग भिया, काळ फुटेलार हुबो। जागन सो रे भिया, काळ फुटेलार हुबो। हा, हा। दूध माय जना बरकाईच भोबो। ए बोल। लक्ष 84 बेसा खुबो। हा, हा, हा। वाट छोडताणी 18 न जो मत रे, सोयेरी वेळा। अरे रे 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 रे, काळेरी वाजा मोबत रे। एका दन सोई रे, जगायेवाळो कोई छेनी। हा, हा, हा। जाग रे जाग भिया, काळ फुटेलार हुबो। ऊ दबाय जना बरकाईच भोभो। लक्ष 84 बेजाय खुबो। वाट छोडन 18न चालो मत करन भजन कच। हा। वेळ कमी छ। भाव भक्तीर लगा लवाया, अमर भिया तारी काया। एक वैरागेर बांध पाया, भगवानेरो गुण गावा। तुडो पापेरो हाते माई लो मत रे, सोयेरी लागा रे छेनी। मत रे, लगा सोई। सोई रे, जगायेवाळो कोई छेनी। ए जीवात्मारी जगाल जोत, काई आयेनी तार सोबत। ए बोल, बोल। अमृत देहरा को मत रे, सोयेरी लागा रे छेनी। काळेरी वाजा मोबत रे, काई तरी लगा सोई। एका दन सोई रे, जगायेवाळो कोई छेनी। हा, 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 बेटा रोवा, बोडी रोवा, पच रोवा, तार गण गोत। जीव आत्मारी जगाला जोत, काई आयेनी तार सोबत। पिला अमृत जेहर खो मत रे, आचे लोकुर संगतेम र, संत समागमेम जो, जना तार जीवनेर उद्धार वेवाळो छ, करन भजन कच। साधु संतेर आत्मा बळ, बेटे वाघरी फंदो राळ। पास लखन करतळ मळ, फेर मळेनी आसी वेळ। पडिये आंधारो पच जना रो मत रे, सोयेरी लागा रे छेनी। अरे भाई, काळेरी वाजा। काई तरी लगा सोई। एका दन सोई रे, जगायेवाळो कोई छेनी। हो, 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 करन भजन कच प्यारे भाईयो, वेळ मळीस पुन्हा मळेवाळ छेनी। ओर सारू जागन सोवण लागेवाळो छ। करन भजन कच, लहानपणे घे गा देवा मुंगी साखरेचा रवा. आत्ती वेन हाडका फोडेर छेनी। छेनी, वेनी। किडी वेन सकर खावण लागेवाळो छ। करन भजन कच। हाव। अभिमान छोड, छोड, छोड। देवेती नातो जोड, जोड, जोड। अभिमानेर माई। कोण स्वर्गो जगेर माई। रे रावण राणा दीनो। कहूँ तेरी गति गति। अरे मेरे भाई, दुर्योधन फजीती। राम भजो रे प्रहलाद। बाप रचो रे। मोठे मोठे पाप। कोणी आटो रे, राम नामेरी बजायो टोळा। कंसासुर भारी माजो, कृष्ण लीधो अवतार। ए, बोल, बोल। कंसासुर माजो जना कृष्ण भगवान अवतार लेन आयो। पापी दैत्यारो काटो काढो, कीधो जीवेती ठार। अरे तिन्ही तालेमा वाजा वाजो, पडगो आप जोड अभिमान। छोड, छोड, छोड। नातो जोड, जोड, जोड। मारे बाई। स्वर्गे जगेर। मेरी हाणी। हा। भगवान आवच, अवतार लेताणी। हा। अरे भाईयो, करन भजन कच। लंकापती राजा रावण रामेती कीदो आज। वा, वा। लंकापती राजा रावण रामेती कीदो वाद। हा। सीता सतीन वटान लेगो, आवगी ओन याद। बोल, बोल, बोल। अरे कडकी विजळी बाण नाकी, वेगी तोड फोड भीमा। छोड, छोड, छोड। रामेती। नातो जोड, जोड, जोड। भीमा रे बाई। कुळा जागेर माई। अरे मेरे भाई। ए रावण राजाती जुधाती, कहूँ तेरी गति गवती। अरे मेरे भाई। दुर्योधन रे, बाणे प्रल्हाद बा। बाप रचो रे, बापा मोठे मोठे का। अरे। कोणी आडो रे, रामा नामेर जीवना यो टोळा। ए, भारी माजो तो दुर्योधन, द्रौपदी साडी खिचो। बोल, बोल, बोल। भारी माजो तो दुर्योधन, हा। भरी सभा माई द्रौपदी साडी खिचो। खिचो महाराज। ए, स्वतः पाळी आई समुद्र बेसना की मिचो। हा, हा, हा। अरे अवगुण रूपेती रायना वेगो पडगो पलोडा भीमा। भीमा छोड, छोड, छोड। रामेती नातो जोड, जोड, जोड। भीमा रे बाई। कुळा सर्वे जागेर माई। ए रावण राजाती जुधाती, खाऊ शेरी गाजी गवती। अरे मेरे भाई। राम भजो रे बाळ प्रल्हाद बा। बाप रे। रे, ओ बा मोठे मोठे का। कोणी हाटो रे। राम नामेरी वजायो तोरा रा। हो, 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 भारी माजो तो दुर्योधन। हा। द्रौपदी साडी खिचो। वा, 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 वा। स्वतः पाळी आई जना समुद्रेम बेसना की मिचो। जांग फुटगीच दुर्योधनेरी। हा। ओर सारू लहानपणे घे का देवा। मुंगी साखरेचा रवा। ए हिरण्यकश्यप नामेरो दैत्य देवे पर रूठो। ए हा। ए स्वतःरे बाळे तेरी कढाई माई लोटो। ए हा, हा, हा। अरे नरसिंह अवतार चीरो जना दोई हात जोडा भीमा। भीमा छोड, छोड, छोड। नातो जोड, जोड, जोड। भीमा रे बाई। कुणा तर्फे जागेर माई। अरे मेरे भाई। ए रावण राजाती जुधाती, काऊ शेरी गाजी गवती। दुर्योधनेरी भाजी दी। राम भजो रे भण प्रल्हाद बा। अरे भाई। बाप रचो रे, ओ बा मोठे मोठे का। कोणी हाटो रे। राम नामेरी वजायो टोळा। हो, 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 करन केर छ प्यारे भाईयो। हिरण्यकश्यप नामेरो दैत्य देवे पर रूठो, जे राक्षसी नगरीम हरी नाम कोई लिय, ओन काटन फेक दो करन के दिनो, करन केर छ प्यारे भाईयो। आता हमारो वेळ समाप्त वेगो, मार मोबाईल नंबर छ 9767277263। सेवालाल महाराज की जय। सेवालाल, जय सेवालाल, जय नाईक साहेब।